बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं तारिक इस्माइल सागर आपकी खिदमत में कुछ ताज़ा हक़ाइक़ के साथ हाज़िर हूँ। नाज़रीन कराम, जब मैंने ये न्यूज़ ब्रेक की थी कि CIA के चीफ़ ने पाकिस्तान का खुफिया दौरा किया है, तो हमारे कई दोस्त इस बात से सख्त नाराज़ हुए, क्योंकि पाकिस्तान में बदकिस्मती से ये समझा जाता है कि आप दो इंतहाओं में से एक का साथ देंगे। अगर ये ख़बर मैंने दे दी थी तो ज़ाहिर मुसद्दक़ा ज़राए से ख़बर मिलने के बाद ये ऐसी बात की जाती है, उसमें क्या बुरी बात है? क्या ISI के चीफ़ ने कभी किसी मुल्क का खुफिया दौरा नहीं किया? आपको इस बात का क्या इल्म कि कहाँ कहाँ हम वो लोग आते जाते हैं? ये जो है ही मतलब बिज़नेस जो है वो है ही खुफिया का, तो इसमें क्या बुरी बात है ऐसी? उन्होंने मुज़ाकरात किए, इस बात में कोई शक नहीं कि पाकिस्तान को पहली मरतबा एक ऐसा वज़ीर-ए-आज़म मिला है जो दुनिया की आंखों में आंख डाल के बात कर सकता है। और ये भी बिल्कुल सही खबर है कि अमेरिकन सेक्रेटरी ऑफ स्टेट के फ़ोन पर वज़ीर-ए-आज़म ने बात करने से इनकार कर दिया और कहा कि पाकिस्तान के वज़ीर-ए-आज़म से सिर्फ़ अमेरिका का प्रेसिडेंट ही बात कर सकता है। गो कि ये बात बहुत चौंका देने वाली है और कभी भी अमेरिका को हज़म नहीं होगी। दूसरी तरफ अमेरिकन सेक्रेटरी ऑफ स्टेट ने जो स्टेटमेंट अपनी सेनेट में दी है, जिसमें उन्होंने अड्डों से मुतल्लक बताया है कि पाकिस्तान जिन शराइत पर हमें हमारी पेशकश पे गौर कर रहा है वो हमारे लिए नाकाबिले यकीन है। उन्होंने लफ्ज़ नाकाबिले यकीन कहा, जिसकी वजह यह है कि माजी में कभी ऐसा हुआ ही नहीं। माजी में तो वो फ़ोन करते थे, हुक्म देते थे, हम कहते थे बिस्मिल्लाह जनाब तशरीफ़ लाएँ। इसमें कोई शक नहीं कि तब भी हमारी अपनी एक हिकमत अमली होती थी, लेकिन ये वज़ीर-ए-आज़म तो ऐसा आया जो अब्रप्टली कोई लगे लपटी रखे बगैर स्टेट्समैन की तरह अपना बयान देता है और उस पर अमल करता है। अब ऑस्ट्रेलिया और पाकिस्तान की जो सीरीज़ शुरू होगी या दूसरे मैचेस की, क्योंकि उसको इंडियन चैनल स्पॉन्सर कर रहे हैं, इसलिए पाकिस्तान की काबीना ने कैबिनेट ने फ़ैसला किया है कि ये मैच पाकिस्तान में नहीं दिखाए जाएंगे। और ये कहा है कि इंडिया से तब तक कोई बात नहीं होगी जब तक कि इंडिया 5 अगस्त 2019 वाली पोजीशन पे कश्मीर को वापस ना लाए। अब इंडिया क्या कर रहा है? नाज़रीन कराम, इंडिया का मसला ये है कि वो ये बात जानता है अमेरिकन दबाव की वजह से अभी वो पाकिस्तान के ख़िलाफ़ अगर थोड़ा सा भी इक़दाम करेगा तो अमेरिका नाराज़गी का इज़हार करेगा। अगर पाकिस्तान को इंडिया के साथ अंगेज हो गया तो अफ़गानिस्तान से अमेरिकन फ़ौजियों की वापसी में बहुत रुकावटें पैदा होंगी, मामलात ख़राब होंगे और कभी भी अमेरिकन ये नहीं चाहेंगे कि अब जो उनकी वापसी का अमल है इसमें कोई गड़बड़ हो। वो अफ़गानिस्तान में कम से कम ना तो रूसी फ़ौज की तारीख़ दोहराना चाहते हैं कि जब वो यहाँ से निकले थे तो कैसी उनकी दुर्गत बनी थी, और ना ही वो वियतनाम की जो यादें हैं उनको ताज़ा करना चाहते हैं। वो चाहते हैं कि इज़्ज़त और आबरू के साथ यहाँ से निकल जाए, क्योंकि अमेरिकन सदर को अपने अवाम को जवाब देना पड़ेगा कि आखिर उसने अफ़गानिस्तान में पहले अमेरिका ने फ़ौजें क्यों लगाई थी और अब निकाली क्यों है। ज़ाहिर है अमेरिकन अवाम टैक्स पेयर जो है वो तो अपने सदर से, अपने लीडरों से ये सवाल कर सकते हैं। हमारे यहाँ तो सवाल किया ही नहीं ना जाता। हमारी सियासत तो आपस की लड़ाई से आगे है ही नहीं। दो बने हुए हैं लोग, एक जो है वो बरसरे इक़्तिदार तबके के हामी हैं, दूसरे अपोजिशन के हामी हैं, और एक दूसरे का वजूद ही बर्दाश्त करने के लिए तैयार नहीं है। नाज़रीन कराम, अमेरिका की शदीद ख्वाहिश है कि वो पुरअमन तरीके से अपनी फ़ौजें यहाँ से निकाल ले, जो अमल सितंबर तक मुकम्मल हो जाएगा। अब ताज़ा तरीन इत्तलात के मुताबिक शुमाली कश्मीर में भारतीय फ़ौज की 200 कंपनियाँ लाई गई हैं। कहा यह गया है कि ये वो फ़ौजी थे जो मगरबी बंगाल के इलेक्शन की वजह से यहाँ से ड्यूटी पर गए हुए थे, जबकि बात सब अच्छी तरह जानते हैं कि अमेरिका में फ़ौजें इलेक्शन की ड्यूटी नहीं देती। वहाँ बहुत पैरा मिलिट्री फोर्सेस हैं, पैरेलल फोर्सेस हैं, उनका अपना काम होता है। फ़ौज सिर्फ लड़ने के लिए रखी हुई है उन्होंने, और यही उनकी जमहूरियत की बका का राज भी है। शायद आपको इस बात का इल्म ना हो
کہ کوئی فوجی مسلح ہو کر دہلی کی حدود میں ہی داخل نہیں ہو سکتا. یہ بھارت کا آئین ہے, بھارت کا قانون ہے. جھوٹے سچے انہوں نے اپنی جمہوریت کی بنیاد پر ہی اپنے ملک میں اتنا بڑے اور اتنے متضاد خیالات کے لوگوں کو ایک جگہ جمع کیا ہوا ہے, اور اسی بنیاد پہ 5 یا 7% جو برہمن ہیں وہ پورے انڈیا پہ حکومت کر رہے ہیں. ناظرین کرام, پاکستان کی طرف سے امریکہ کو صاف جواب دے دیا گیا ہے کہ ہم آپ کو اڈے نہیں دیں گے. اس کے بعد ہی اب آج بھی ڈان کی میرا خیال سب سے پہلی خبر یہی ہے جو امریکہ کے چیف CIA کے چیف کے خفیہ دوروں سے متعلق تھی, اور اس کے بعد ان کے سیکٹری کا بیان ہے. یہ سب کچھ ناظرین کرام اس لیے کیا جا رہا ہے کہ لوگوں میں فرض کریٹ کیا جائے, شک ڈالا جائے, رفڑ ڈالا جائے, لوگوں کو مایوس کیا جائے, کیونکہ یہ ہائیبرڈ وار ہے. اس میں پاکستان کی کسی بھی طرح کی جو ترقی ہے اس کو چھپایا جائے گا, اس کو لوگوں کی نظروں سے عدل کیا جائے گا, اور جو برے پہلو ہیں وہ نمایاں کیے جائیں گے. آپ یقین کیجئے کہ جتنی پاکستان میں مہنگائی ہے یہ کبھی پاکستان کی مرکزی حکومت کے وہم و گمان میں بھی نہیں تھی. یہ سارا مافیا کا وہ نظام ہے جس کا تذکرہ پاکستان کا وزیر اعظم اپنی قریباً ہر دوسری تقریر میں کرتا ہے. ناظرین کرام, سندھ میں جو صورتحال اس وقت بنائی جا رہی ہے, اور جس طرح ملک دشمن اور جو مرکز کے دشمن جو طاقتیں ہیں ان کو عروج دیا جا رہا ہے, جس طرح ان کی حوصلہ افزائی کی جا رہی ہے, یہ بحریہ ٹاؤن پہ ہونے والا تازہ ترین حملہ اس کا سب سے بڑا ثبوت ہے. ان حالات کے ہوتے ہوئے آپ کیا توقع رکھ سکتے ہیں؟ اس وقت پاکستان مخالف قوتیں پوری شدت سے پاکستان کی سالمیت کے خلاف کار فرما ہیں. ناظرین کرام, خصوصاً سندھ حکومت کا بار بار ایک ہی مسئلے پہ تکرار کرنا, اور وہ ہے 18ویں ترمیم. آپ دیکھیے, یہ ترمیم منظور ہی اس لیے کروائی گئی تھی کہ بعد میں ایسے حالات پیدا کیے جائیں اور اس نوعیت کی بلیک میلنگ کی جائے, کیونکہ پاکستان کی حکومت نے ان کی بلیک میلنگ کے سامنے جھکنے سے انکار کر دیا ہے. نہ سید خورشید شاہ کی ضمانت ہو رہی ہے, نہ زرداری اینڈ کمپنی کے کیس ختم کیے جا رہے ہیں, اور نہ ہی دوسری طرف نون لیگ سے کوئی سودے بازی کی جا رہی ہے. البتہ افواہیں بہت ہیں, افواہیں بے شمار ہیں کہ پتہ نہیں, آپ کل 2-4 روز پہلے جیسے میں نے آپ سے عرض کیا تھا بتایا گیا کہ $25 ارب کی ڈیل ہو گئی ہے, یہ ہو گیا وہ ہو گیا, لیکن اس میں حقیقت کا تو اس ملک میں تب علم ہو جاتا ہے نا جب واقعہ ہو جائے, اس سے پہلے تو ہمیں علم ہوتا نہیں. تو ناظرین کرام, یہ اس طرح کی صورتحال ہے. اس وقت جتنی صوبائی عصبیت ہے اس کو بہت زور دیا جا رہا ہے. مہاجروں کو سندھیوں کے ساتھ ٹکرانے کی پوری منصوبہ بندی کی جا چکی ہے, اور سندھ حکومت کی پوری کوشش ہے کہ کسی نہ کسی طرح سول وار لگا کے پاکستان کی حکومت کے خلاف, فوج کے خلاف معاملات کو خراب کیا جائے. ستمبر تک یہ صورتحال کو ایسے ہی کھینچیں گے. ستمبر میں پھر بھارت کھل کے اگریشن کرے گا, اور اس کے بعد کا منظر واللہ عالم بالصواب وما علینا الا البلاغ المبین. ناظرین کرام, درخواست ہے قرآن اور نماز کو ترجمے کے ساتھ جانیے. ہمارے چینل کو سبسکرائب کریں, لائک دیں, سچے سفر میں ہمارا ساتھ دیں. آپ کا بہت شکریہ.